उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें नेशनल कांफ्रेंस दे नेता उमर अब्दुल्ला होरें गी नमीं सरकार बनाने दा दित्ता साद्दा। सगंध समारोह कल लग्गोग श्रीनगर च। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें डिजिटल टेक्नोलॉजी आस्तै वैश्विक ढांचे दी स्थापना दे म्हत्तव पर पाया जोर। नमीं दिल्ली च आईटीयू विश्व दूरसंचार स्टैंडर्डाइजेशन असैंबली ते इंडिया मोबाइल कांग्रेस दा कीता उद्घाटन। शंघाई सहयोग संगठन शिखर वार्ता इस्लामाबाद च होआ करदी ऐ रम्भ। विदेश मंत्री एस जयशंकर होर एह्दे च लैङन हिस्सा। ते ग्रामीण विकास ते पंचायती राज मैह्कमे दे प्रिंसिपल सचिव होरें प्रदेश च हिमायत स्कीम दी प्रगति दा लैता जायजा, कौशल ते रोजगार मेले बधाने पर पाया जोर। नमस्कार, डोगरी खबरें दे इस अंश च तुं'दा स्वागत ऐ। में आं पंकज शर्मा, पेश न खबरां तफसील कन्नै। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें नेशनल कांफ्रेंस दे नेता उमर अब्दुल्ला होरें गी केंद्र शासित प्रदेश च नमीं सरकार बनाने दा साद्दा दित्ता ऐ। एह् गैं जम्मू कश्मीर च केंद्र पासेआ राष्ट्रपति शासन खत्म करने दे इक रोज मगरा पुट्टी गेई ऐ। उपराज्यपाल होरें नेशनल कांफ्रेंस पासेआ उमर अब्दुल्ला होरें गी विधान मंडली पार्टी दा नेता चुने जाने सरबंधी चिट्ठी थ्होने परैंत मुक्खमंत्री दे तौर पर सगंध चुक्कने ताईं न्यौता दित्ता ऐ। शपथ समारोह कल शेरे कश्मीर अंतर्राष्ट्रीय कांफ्रेंस सेंटर च बडलै 11:30 बजे होग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें डिजिटल टेक्नोलॉजी आस्तै वैश्विक ढांचा स्थापित करने दे म्हत्तव पर जोर पाया। उ'नें आखेआ जे इस विशे गी भारत ने अपनी जी20 दी अध्यक्षता दौरान पुट्टेआ हा ते वैश्विक संस्थाएं गी एह्दे म्हत्तव गी मान्यता देने दा आह्वान कीता हा। भारत मंडपम नमीं दिल्ली च अज्ज बडलै अंतर्राष्ट्रीय दूरसंचार संगठन दे कार्यक्रम दा उद्घाटन करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत विश्व च 5G दा दूआ सभनें शा बड्डा बजार बनी गेआ ऐ ते हून सरकार 6G technology उप्पर गंभीरता कन्नै कम्म करा करदी ऐ। उ'नें आखेआ जे मुल्खा दे तकरीबन हर जिले गी 5G technology कन्नै जोड़ेआ गेआ ऐ। प्रधानमंत्री होरें इस मौके इंडिया मोबाइल कांग्रेस 2024 दे अठमें अंक दा बी उद्घाटन कीता। अमर संदेश को जीता रहा है। हमें जी20 का नेतृत्व करने का अवसर मिला, तब भी हमने One Earth, One Family, One Future का ही संदेश दिया। भारत दुनिया को कॉन्फ्लिक्ट से बाहर निकालकर कनेक्ट करने में ही जुटा है। प्राचीन सिल्क रूट से लेकर आज के टेक्नोलॉजी रूट तक भारत का हमेशा एक ही मिशन रहा है, दुनिया को कनेक्ट करना और प्रगति के नए रास्ते खोलना। संचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया होरें आईटीयू विश्व दूरसंचार स्टैंडर्डाइजेशन असैंबली च 6G technology दे मामले च अगुवाई करने ताईं भारत दी त्यारियें पर जोर पाया। भारत 6G alliance कन्नै भारत दा लक्ष्य 6G standardisation ताईं घट्ट शा घट्ट 10% पेटेंट्स दा योगदान करने दा लक्ष्य ऐ। Designed such a way so as to modernize India's telecom framework, drawing light upon hitherto unaddressed areas such as the high potential sector of satellite communications. Addressing the challenges of the digital era, the most important being cyber security. The telecom sector, much like other growth critical sectors in India, is aggressive, is ambitious, and its outlook in our journey from our Amrit Kal to our Shatabdi Kal is to lead the world. विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होर शंघाई सहयोग संगठन शिखर सम्मेलन च हिस्सा लैने ताईं अज्ज दो रोजा दौरे पर इस्लामाबाद जा करदे न। विदेश मंत्री होरें आखेआ जे उंदा एह् दौरा बहुपक्षी समारोह आस्तै ऐ ते उ'नें द्विपक्षी वार्ता थमां इनकार कीता हा। पिछले 9 ब'रें च भारत दे विदेश मंत्री दे गुआंढी मुल्खा दा एह् पैह्ला दौरा होग। शंघाई सहयोग संगठन बक्ख-बक्ख सरकारें दा स्थाई अंतर्राष्ट्रीय संगठन ऐ। एह्दे नौ सदस्य न भारत, ईरान, कजाकिस्तान, चीन, किर्गिज रिपब्लिक, पाकिस्तान, रूस, तजिकिस्तान ते उज्बेकिस्तान। शंघाई संगठन सदस्य मुल्खें बश्कार आपसी बसाह भरोसा बधाने, सियासत, बपार, अर्थव्यवस्था, अनुसंधान, टेक्नोलॉजी ते संस्कृति दे बढ़ावे पर ध्यान केंद्रित करदा ऐ। साइंस ते टेक्नोलाजी दे केंद्री राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अनुसंधान ते नमियें काढें दे क्षेत्र च भारत ते स्वीडन बश्कार होर मते साथ सहयोग दी जरूरत पर जोर पाया ऐ। नमीं दिल्ली च 11वें इंडिया स्वीडन इनोवेशन डे गी वर्चुअल तरीके राहें संबोधित करदे होई डाक्टर सिंह होरें आखेआ जे भारत नमियें काढें दे मामले च तेजिया कन्नै अग्गै बधा करदा ऐ। उ'नें दस्सेआ जे इस सरबंधा च अंतर्राष्ट्री सूचकांक च भारत केंद्री ते दक्खनी एशिया दे 10 मुल्खें च पैह्ले नंबर पर ऐ ते कुल 133 अर्थव्यवस्थाएं च ओह्दा 39वां नंबर ऐ। स्कॉस्ट कश्मीर च अज्ज एग्रीटेक इंटेलिजेंस दे विशे उप्पर 3 रोजा अंतर्राष्ट्री कांफ्रेंस दा उद्घाटन कीता गेआ। हाइब्रिड तरीके राहें करोआई जा करदी इस कांफ्रेंस च मैडिकल, कृषि, पशुपालन ते मच्छी पालन सरबंधी सैक्टरें थमां 500 कोला मते माहिर हिस्सा लै करदे न। एह्दे अलावा अमरीका, संयुक्त अरब अमीरात, उज्बेकिस्तान ते श्रीलंका सनें विश्व दे बक्ख-बक्ख हिस्से थमां किश प्रमुख वक्ता बी शामल होङन। कांफ्रेंस दा मकसद कृषि ते एह्दे कन्नै जुड़े दे सैक्टरें च आधुनिक टेक्नोलाजी ते टकोह्दा करियै आर्टिफिशियल इंटेलिजेंस ते इंटेलिजेंस दी बेहतर बरतून बारै सभनें सरबंधत धड़ें गी जानकारी हासल करोआना ऐ। That my privilege that I am in a college from where to their chairs to listen to Dr. Dil Mohammad Makhdumi when he will do those kind of outreach kind. भारती चुनां आयोग ने अज्ज झारखंड ते महाराष्ट्र विधानसभा चुनाएं दे कार्यक्रम दी घोशणा करी दित्ती ऐ। अज्ज पत्रकारें गी संबोधित करदे होई मुक्ख चुनां आयुक्त राजीव कुमार होरें दस्सेआ जे झारखंड च दो, जिसलै कि महाराष्ट्र च इक मरहले च एह् चुनां करोआए जाङन। 2nd October would be date of notification. Last date of making nomination would be 29th October. Scrutiny on 30th October and last date for withdrawal 4th and date of poll in Maharashtra would be 20th 11. Counting would be on 23rd 11/24. And schedule would be like this. Jharkhand would be in two phases. The date of poll, first phase would be on, date of poll would be on 13th November, and the second phase would be along with Maharashtra on 20th November. So the date of issue of notification for Jharkhand phase 1 would be 18th, and for phase 2 would be 22nd, along with Maharashtra, and date of counting would be 23rd 11, that is Saturday. मुक्ख चुनां आयुक्त राजीव कुमार होरें अज्ज फ्ही दोहराया जे इलैक्ट्रानिक वोटिंग मशीनां 100% स्हेई न। नमीं दिल्ली च मीडिया कन्नै गल्ल करदे होई उ'नें आखेआ जे लोकें चुनाएं दौरान मतदान च हिस्सा लेइयै ईवीएम उप्पर पुट्टे गेदे सवालें दा जवाब दित्ता ऐ। कांग्रेस समेत विपक्षी दलें पासेआ ईवीएम दे बारे च सवाल पुट्टे जा करदे न। हरियाणा विधानसभा चुनाएं च हार मगरा कांग्रेस दे किश लीडरें ईवीएम दे बारे च चिंता प्रकट कीती ही। ईवीएम्स और इन सबका प्रश्न है, वो 100% फुल प्रूफ है, मैं कई बार बता चुका हूँ। फिर आज अगर ये प्रश्न उठेगा तो फिर बताएंगे वहाँ पर। केंद्री शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान होरें अज्ज नमीं दिल्ली च सेह्त, कृषि ते टिकाऊ शैह्रें उप्पर ध्यान देने आस्तै आर्टिफिशियल इंटेलिजेंस दी श्रेष्ठता दे त्र'ऊं केंद्रें दी घोशणा कीती ऐ। मंत्री होरें आखेआ जे एह् केंद्र अनुसंधान, नमीं काढें ते अर्थव्यवस्था दे बढ़ावे ते सार्वजनिक कल्याण यकीनी बनाने च बड्डी भूमिका अदा करङन। इंदी अगुवाई सिरे दे शिक्षा संस्थान करङन ते ओह् बक्ख-बक्ख शोबें च अनुसंधान करङन ते इ'नें त्र'ऊं क्षेत्रें च समाधान उपलब्ध करोआङन। अनुसंधान नेशनल रिसर्च फाउंडेशन ने अपनी पैह्ली द'ऊं पैह्लकदमियें गी रंभ कीता ऐ। एह् न प्रधानमंत्री मुंडला भविक्ख अनुसंधान ग्रांट ते इलैक्ट्रिक वाहन मिशन। प्रधानमंत्री मुंडला भविक्ख अनुसंधान ग्रांट तैह्त मुल्खा दी परिवर्तन आह्ले सफर च शामल होने ते वैज्ञानिक आधुनिकीकरण च योगदान देने लेई शोधकर्ताएं गी शुरू थमां गै आमंत्रित कीता जंदा ऐ। तोआईं इलैक्ट्रिक वाहन मिशन तैह्त इलैक्ट्रिक गड्डियें दे पुर्जे दे अनुसंधान ते विकास आस्तै वातावरण तैयार कीता जंदा ऐ। एह् दमैं पैह्लकदमियां पढ़ाई सरबंधी अनुसंधान ते उद्योगें च अमलावरी दे फर्क गी घट्ट करदियां न। ग्रामीण विकास ते पंचायती राज मैह्कमे दे सचिव मोहम्मद एजाज असद होरें जम्मू कश्मीर च हिमायत स्कीम दी प्रगति दा जायजा लैने आस्तै इक बैठक दी अध्यक्षता कीती। बैठक च जम्मू कश्मीर च ग्रामीण नौजवानें गी सिखलाई ते रोजगार देने दे लक्ष्य कन्नै इस स्कीम दी प्रगति ते भविक्ख बारै चर्चा कीती गेई। बैठक दौरान सचिव होरें प्रदेश च स्कीम दी अमलावरी बधाने आस्तै किश सुझाव दित्ते। उ'नें अधिकारियें गी लक्ष्य हासल करने आस्तै रलियै कम्म करने ताईं आखेआ तां जे दूर दरेड़े इलाके तोड़ी एह्दे फायदे गी पुजाया जाई सकै। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर दे नौजवानें गी म्यारी सिखलाई ते रोजगार दे मौके दोआने आस्तै इस स्कीम गी होर बधाया जाई सकै। बैठक च दस्सेआ गेआ जे हिमायत स्कीम तैह्त अजें तोड़ी 33,218 मेदवारें गी सिखलाई दित्ती गेई ऐ ते 14,390 नौजवानें गी बक्ख-बक्ख सैक्टरें च रोजगार हासल होआ ऐ। एह्दे अलावा 702 नौजवान इसलै ट्रेनिंग लै करदे न। कृषि पैदावार मैह्कमे दे प्रिंसिपल सचिव शैलेंद्र कुमार होरें श्रीनगर च इक बैठक दौरान समग्र कृषि विकास प्रोग्राम कैपेक्स ते होर केंद्री प्रायोजित स्कीमें दी अमलावरी दा जायजा लैता। बैठक च बोलदे होई उ'नें बक्ख-बक्ख परियोजनाएं तैह्त पैसे दे तौले ते सरफे कन्नै खर्चे दे म्हत्तव पर जोर पाया। प्रिंसिपल सचिव होरें अधिकारियें गी सभनें इलाकें दे करसानें तोड़ी पुज्जने ते उ'नेंगी समग्र कृषि विकास कार्यक्रम दी आधुनिक टेक्नोलाजी बारै जानकारी देने दे निर्देश दित्ते। उ'नें अधिकारियें गी बक्ख-बक्ख परियोजनाएं गी मुंढली सतह पर लागू करने आस्तै किसान समुदायें कन्नै रलियै कम्म करने ताईं आखेआ। प्रशासन ने सभनें मुतलका एजेंसी गी हिदायत दित्ती ऐ जे ओह् किश्तवाड़ जिले दे मलवरवान ग्रां दे लोकें गी मदद ते राहत देने दे सब्भै उपाऽ करन, जित्थै जंदी संञा 70 घर फकोई गे हे। कल संञा इस ग्रां च अग्ग लग्गने दी इक बड्डी वारदात च 70 रिहायशी मकानें ते डंगरें दे 30 शैड पूरी चाल्ली फकोई गे हे। पुलिस कर्मियें ते मुकामी स्वयं सेवियें अग्ग गी फैलाने थमां रोकने ताईं रलियै कम्म कीता। किश्तवाड़ दे डिप्टी कमिशनर राजेश कुमार चौहान होरें रेड क्रॉस रिलीफ फंड तैह्त पीड़ित परिवारें लेई 5-5 लक्ख रपेऽ दी सिंधी सहायता दी घोशणा कीती ऐ। अग्ग दी इस वारदात च कुसै जानी नुकसान दी खबर नेईं ऐ। उ'आं किश मवेशियें उप्पर एह्दा असर पेआ ऐ। भारती वायुसेना ने इलाके च बचाऽ ते राहत अभियान च मदद करने आस्तै इक हेलीकाप्टर तैनात कीता ऐ। उधमपुर दियां डिप्टी कमिशनर सलोनी राय होरें अमृत 2.0 योजना दे तौर तरीके दा जायजा लैने आस्तै जल शक्ति मैह्कमे दे अधिकारियें कन्नै इक बैठक लाई। उ'नें इस योजना तैह्त पानी लिफ्ट करने दी योजना पर चर्चा कीती ते नागरिकें आस्तै बद्धोबद्ध लाह् यकीनी बनाने पर जोर पाया। उ'नें जल जीवन मिशन स्कीमें दी अमलावरी च बिजली सरबंधी रुकावटें दा बी समाधान कीता। डिप्टी कमिशनर होरें जिले च पानी दी सप्लाई च बेहतरी आह्नने आस्तै अधिकारियें गी निर्देश बी दित्ते। टैक्स अधिकारियें आस्तै 2 रोजा समर्थ निर्माण कार्यक्रम जम्मू दे एक्साइज ते टैक्सेशन ट्रेनिंग इंस्टीट्यूशन च चला करदा ऐ। एह्दा सरिस्ता स्टेट टैक्सेस मैह्कमे पासेआ Institution of Chartered Accountants of India दे सैह्योग कन्नै कीता गेदा ऐ। इस समर्थ निर्माण कार्यक्रम च जमीन जायदाद, खाता तवज्जा ते सैलसफा, बैंक ते बीमा उद्योग कन्नै जुड़े दे जीएसटी प्रावधानें उप्पर चर्चा कीती जा करदी ऐ। अज्ज साबका राष्ट्रपति डाक्टर एपीजे अब्दुल कलाम हुंदा जन्म ध्याड़ा ऐ। 1931 च अज्जै दे रोज साबका राष्ट्रपति हुंदा रामेश्वरम, तमिलनाडु च जन्म होआ हा। भारत दे मिसाइल मैन दे नांऽ कन्नै मशहूर डाक्टर एपीजे अब्दुल कलाम होरें एरोनॉटिकल इंजीनियरिंग दी पढ़ाई कीती ते भारत दे पैह्ले स्वदेशी सैटेलाइट लांच व्हीकल विकसित करने वास्तै बतौर प्रोजेक्ट डायरेक्टर योगदान दित्ता। इसरो दे प्रक्षेपण वाहन गी विकसित करने च बी उंदा बड्डा योगदान हा। इसरो च दो द्हाके तोड़ी कम्म करने मगरा उ'नें स्वदेशी मिसाइलां त्यार करने दी जिम्मेदारी पाई ते अग्नि ते पृथ्वी जनेही मिसाइलें गी विकसित करने ते चालू करने आस्तै प्रमुख भूमिका नभाई। उ'नेंगी पद्म भूषण, पद्म विभूषण, सर्वोच्च नागरिक पुरस्कार भारत रत्न कन्नै सम्मानित कीता गेआ। 2002 च ओह् भारत दे 11वें राष्ट्रपति बने हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें साबका राष्ट्रपति डाक्टर एपीजे अब्दुल कलाम होरें गी उंदे जन्मदिन पर श्रद्धांजलि भेंट कीती ऐ। इक सोशल मीडिया पोस्ट च प्रधानमंत्री होरें आखेआ जे साबका राष्ट्रपति हुंदी सोच ते दूरअंदेशी विकसित भारत दा लक्ष्य हासल करने च देशै दी मदद करग। सेना ने युवाएं च नशे दे खतरे ते शरीर ते समाज उप्पर एह्दे माड़े असर बारै जागरूकता बधाने आस्तै पुंछ जिले दी तोतागली थाह्रा इक लैक्चर दा सरिस्ता कीता। एह्दा मुक्ख मकसद मुकामी लोकें च नशे दी कवैत बारै उ'नेंगी जानकारी हासल करोआना हा। लोकें गी दस्सेआ गेआ जे किस चाल्ली इक दफा गी नशे गी करने कन्नै उं'दे जीवन पर, परिवार पर माड़ा असर पौंदा ऐ। कार्यक्रम च मौजूद लोकें गी तमाकू दे इस्तेमाल थमां होने आह्ले नुकसान ते मूंह दे कैंसर बारै बी दस्सेआ गेआ। सेना पासेआ राजौरी जिले दे कंढी इलाके दे जागतें आस्तै पीर पंजाल वालीबाल लीग दा सरिस्ता कीता गेआ। एह्दा मकसद जिले दी दूर-दराज गाएं दे नौजवानें गी खेढने च शामिल करना हा ते सेह्तमंद जीन जीने ताईं प्रेरित करना हा। 2 रोजा एह् मुकाबला कंढी इलाके दियें च'ऊं टीमें बश्कार करोआया गेआ। Final match government higher secondary school Samot ते जवाहर नवोदय विद्यालय कोटरंका बश्कार खेढेआ गेआ, जेह्दे च गवर्नमेंट हायर सकैंडरी स्कूल समोट ने जित्ती लेआ। जित्तने ते दूए नंबर दी टीम दे खडारियें गी पुरस्कार भेंट कीते गे। मुकामी इलाकें दे युवाएं ते लोकें एह् प्रतियोगिता करोआने लेई सेना दा धन्नवाद कीता। दोआइयें दी कीमतें सरबंधी राश्ट्री प्राधिकरण, एनपीपीए, दी दस्तावेजी ते सस्ते भाएं दे लक्ष्य गी हासल करने आस्तै अट्ठें सूचीबद्ध दोआइयें दी बद्धोबद्ध कीमत दी नजरसानी कीती ऐ। इ'नें दोआइयें दी मौजूदा बद्धोबद्ध कीमत च 50 फीसद दी बढ़ोतरी दी मंजूरी दित्ती गेई ऐ। इं'दे चा मती सारी दोआइयां घट्ट कीमत आह्लियां न, जिं'दा इस्तेमाल मुल्खा च मुंढले इलाज मुआलजे आस्तै कीता जंदा ऐ। एह् दोआइयां दमसाह्, काला मोतिया, खून दी कमी, तपेदिक ते मानसिक रोगें आस्तै बरतियां जंदियां न। तुस खबरें दा एह् बुलेटिन साढ़े यूट्यूब चैनल www.youtube.com/DDNewsJammu पर बी दिक्खी सकदे ओ। एह्दे अलावा तुस साढ़ा एह् चैनल यूट्यूब दे क्यूआर कोड गी स्कैन करियै बी दिक्खी सकदे ओ। हून अज्ज दे मौसम दी जानकारी। मौसम विभाग दी सूचना मुजब जम्मू च पिछले 24 घैंटें दौरान बद्धोबद्ध तापमान 31.5 डिग्री सैल्सियस, जेल्लै कि घट्टोघट्ट तापमान 18.3 डिग्री सैल्सियस दर्ज कीता गेआ। डोगरी खबरें दे इस अंक च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार। སྒྲིག་རིམ་གཟིགས་མཁན་ལྷན་རྒྱས་ཚང་མ་ལ་འཇུ་ལེ།